अस्सलाम वालेकुम नाज़रीन, नवां ॾिसी रहियो HRJDO न्यूज़ ऐं आवां वज़ीर ख़बर शामिल कयूं था। यूसुफ रिंदजी शिया उलमाए काउंसिल पाकिस्तान डिवीज़न नवाब शाह पारां जुमी जी नमाज़ खां पोइ मौलाना किफ़ायत करीमी, ज़वार मोहम्मद हुसैन चांडियो, गुलाम मोहम्मद चांडियो ऐं ॿियनि जी अॻुवाणीअ में मरकज़ी इमाम बारगाह खां हिकु रैली कढी वई, जेका गश्त कंदी नवाब शाह प्रेस क्लब पहुती, जिते अॻुवाणनि पारां अमेरिका जे दहशतगर्दी ऐं जारियत ख़िलाफ़ सख़्तु नारेबाज़ी कई ऐं एहतिजाजी मुज़ाहिरो पिणु कयो। उन मौक़े ते अॻुवाणनि मुज़ाहिरे खे ख़िताब कंदे चयो त पाकिस्तान जी हुकूमत ते अफ़सोस आहे जो अमेरिका जे दहशतगर्दी ऐं जारियत ते को बि मज़म्मती बयानु जारी न कयो आहे, जेको इंतिहाई अफ़सोसनाक अमल आहे। हिननि चयो त शहीद क़ासिम सुलेमानी इस्लाम दुश्मन मुल्कनि खे शिकस्त ॾिनी, जंहिंजे करे उनखे इस्लाम दुश्मन मुल्क अमेरिका शहीद कयो। हिननि चयो त अमेरिका ऐं इसराइल इस्लाम दुश्मन मुल्क आहिनि ऐं हू रसूल ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते कलमो पढ़ण वारनि जी जान जा दुश्मन आहिनि, जंहिंजे करे ईरान ऐं इराक़ जा फ़ौजी जनरल शहीद कया पिया वञनि। हिननि चयो त असां क़ाइदे मिलत जाफ़रिया अल्लामा सैयद साजिद अली नक़वीअ जे सॾ ते शहीद क़ासिम सुलेमानी सां वफ़ादारी जे करे निकिता आहियूं। वधीक ख़बरनि अपडेट लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।